छत्तीसगढ़िया मन खाए बर अघवा जाथे कथे ना, तो ये दे, अघवा जा। देखा, ऐसे करथे रे। आई बता तो लाई, ये दे, ये दे, आई दिखे। जल्दी पकही तो जल्दी खाबो। मतलब सब्सक्राइब के बार नहीं जाने संगवारी, एक बार कही देख। अरे जाना। हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप ला स्वागत है संगवारी हो। और अभी बजत हे शाम के 3 बजत हे संगवारी हो, और हमर बड़े डौकी हा बनात हे कुछ, तो अभी पीसत हे संगवारी हो, आप ला दिखात हों। ये तरफ देख सकत हो, अभी मतलब पीसई चलत हे। हाँ, मतलब चावल ला पीसत हे संगवारी हो। और यहाँ दे भिगोय रहिस हे वहाँ कटोरा में, और ये दे अतना कन पीस डारे हे संगवारी हो। और काय रोटी बनाबे? बैगन। जब बनाहूँ तब देखबे ना, काय बनाहूँ तेला। तो ये कहात हे जब मतलब बनही तब पता चलही कहात हे। तो देखथन काय रोटी बनाही तो। और ये दे अतना कन पीसे हे संगवारी हो। और ये दे हमर खुशमिता अभी भात खात रहिस हे, दे गिनल देती। तो मतलब बनही तब पता चलही ना। हाँ। और वो दारी तो संगवारी हो, मतलब का कथे, लंबा रोटी, मुठिया रोटी बना रहिस हे। और अभी का रोटी बनाही तो पता नहीं है, चीला रोटी बनाही कि ढमका रोटी बनाही तो पता नहीं है। और देखथन काय रोटी बनाथे तो। और हमर छोटे डौकी तो वहाँ बैठे हे, अभी जाथन काय करत हे देखथन संगवारी हो। तो संगवारी हो, हमर छोटे छोकरी हा यहाँ दे बैठे हे लइका दुनू, और वहाँ दे हमर लफरहा टूरा वहाँ दे काय काय करत हे, और ओदे ओकर संगवारी मन कतका झन लइका संगवारी हो देख सकत हो। और ये तरफ गहूँ संगवारी हो काफी अच्छा दिखत हे, देख सकत हो पूरा ये जतना दिखत हे हमर संगवारी हो गहूँ हा। और काय चिंता धरे हे? अरे गहूँ हमर होथे नहीं। तो संगवारी हो, ये सब जतका गहूँ दिखत हे, ये सब होही ताले ला लू लुआ के मिसबो, ओकर बाद ताले वाला पूरी रोटी बना के खाबो, है कि नहीं? और यहाँ दे डब्बा ला धरे हे, देखा, देखा ऐसे करथे रे। आई बता तो लाई, ये दे, ये दे, आई दिखे। हेर देते, ऐसे कर रहे, ऐसे गाल में। हाँ, ये दे। तो काय चिंता धर दिस? ठंडा लागत हे, कसे के बैठे हो घाम में। तो संगवारी हो, अतना घाम करत हे, देख सकत हो, पूरा घाम ही घाम। और लेकिन हवा चलत हे, ओकर सेती ठंडा लागत हे ना। हाँ। काफी मतलब हवा चलत हे ओकर नाम से, और बारिश भी हो रहिस हे, तो ओकर सेती ठंडा लागत संगवारी हो। और ढमका रोटी खाबे नहीं रे, ढमका रोटी बनात हे काय, काय रोटी हे तो खाबे नहीं रोटी, हैं? ते अभी चुपचाप हो गए हे संगवारी हो, काबर कि कैमरा चालू करे हों ओकर सेती। तो संगवारी हो, तावा ला दे मढ़ा दे हे तो संगवारी हो, हमर बड़े डौकी यहाँ दे अभी बनाए बर शुरू करही संगवारी हो। और ये दे तेल ला घलो पकड़े हे, और काय रोटी बनाही तो अभी देखबो। चल तेल डाल, तो अभी तेल डाला संगवारी हो, देखथन काय रोटी बनात हे तो। काय रोटी बनाहूँ, बनत हे तिसने तो बनाहूँ। बनाथे के ले मतलब अनेक प्रकार के रोटी रथे ना। तो हमन नहीं जानन ना वैसे बनाए बर। तो काय रोटी बनात हो बता दे। ठपका रोटी बनात हन। ठपका रोटी? हाँ। तो संगवारी हो, ढमका रोटी। तो ठपका रोटी बनात संगवारी हो, यानी कि ढमका रोटी। और अभी तेल डाले हे संगवारी हो, अभी ये दे पिसान ला ये करत हे बनाए बा अभी ढमका रोटी। और ये हमर टुरा खुश हो जात हे, नाचत हे जी। रोटी नाचत हे की के। बढ़िया हे। और यहाँ दे संगवारी हो, अभी बनत हे ठपका रोटी संगवारी हो। और बहुत दिन के बाद खाबो आज ना। हाँ। ठपका रोटी। और हमर छत्तीसगढ़ में तो काफी बनथे संगवारी हो ठपका रोटी, आप मन ला पता होही, है कि नहीं? हाँ। और बहुत ही कुहरात हे संगवारी हो, का बताऊं। चटनी डाले हो भाई। और चटनी धनिया मिर्च डलाए तो काफी और अच्छा लागी संगवारी हो, है कि नहीं? बढ़िया लागी नहीं? हाँ। और बहुत दिन के बाद खाबो, और बहुत दिन के लिए हमला खुद पता नहीं है कब खा रहेन ता। और ये दे मस्त बनात हे संगवारी हो, लालच आ जात हे। लालच करत रहे, अभी कच्चा में नहीं कर। अरे तो देखा तो लालच लग जात संगवारी हो, देख सकत हो। और रात घलो के लकड़िया तो भाई के कुहरात हे घलो संगवारी हो, कांचा लकड़ी। हाँ, पानी में भीज के कच्चा हो गिस हे, कच्चा नहीं रहिस हे। और पानी गिरिस तो मतलब भीग गे और यहाँ दे सुखाए हन लकड़ी ला अइसे। हाँ। है कि नहीं? हाँ। अउ देखथन कब तक पकत हे, तो जल्दी पकही तो जल्दी खाबो। हाँ। टेरा। काय? टेरा दांत लागत हो। अउ मतलब दांत ला टेरा हूँ। हाँ हो। तो रेती तो नहीं है? ओ, पखरा पखरी में घलो बन जाथे नहीं। संगवारी हो, अभी ढक दे हे, अब देखथन कब तक पकत हे। तो संगवारी हो, हमार ढमका रोटी बन के तैयार हो गए। संगवारी हो, देख सकत हो, मतलब ढमका रोटी नहीं, का कथे, थपका रोटी संगवारी हो। अउ अभी हमन खाबो थपका रोटी। अउ ए दे अतना कन बनाए हन संगवारी हो, मतलब बनाइस हे हमार बड़े छोकरी हे ए दे। अउ ए दे नान नान हावे संगवारी हो, एमे कूटा मन हा लइका मन ला दिस हे, तो मतलब अतके कन बांचे हे। ये सब लइका मन खात हे, अभी खा के खतम कर डारिस निकाये। अउ हमर ए दे अउ लइका मन ला दे हन, तो अतने कन बांचे हे संगवारी हो। तो पहली तो अभी पहली खा के देखथन। अरे हमर लइका घलो मांगत हे, चल पकड़, हाँ, दबा, खा। तो अभी खा के देखथन संगवारी हो, कैसे लागत हे थपका रोटी। मतलब बहुत दिन के बाद संगवारी हो, बहुत दिन के बाद नहीं संगवारी हो, मतलब 2-3 साल के बाद मतलब हमन खात हन थपका रोटी, मतलब खाबो अभी संगवारी हो। तो अभी तो पहली नान नान खाथन, पहली चिख के देखथन कैसे लागत हे। तो हमर छोटे छोकरी ल देथन पहली, जरा चिख के देख, चखना सही थोड़ा चिख चिख के देखत हन संगवारी हो, ओकर बाद खाबो हबरहा सही। अरे रे, अउ बड़े डौकी ला देथन, कैसे लागत खा के बता। मैं बना हूँ, मोला अच्छा नहीं लागे, ते बता। तो ये मतलब खुद बना ले, अब खाए ले अच्छा नहीं लागे। तो संगवारी हो, मतलब अपन बना के खा ले, मतलब बढ़िया नहीं लागे कहात हे, लेकिन हमला तो बढ़िया लागथे भाई। अउ का कहते हैं, छत्तीसगढ़िया मन खाए बर अघवा जाथे कहथे ना, तो ये अघवा जाथे संगवारी हो मैं हा। अउ काफी अच्छा भी लगत हे। बैठ जा, बैठ जा। काफी अच्छा लगा संगवारी हो। अउ आप मन थपका रोटी बना के खाता नहीं, कमेंट करके बताओ, है नहीं? हाँ। कैसे लागत हे? अच्छा लागत हे। बढ़िया लागत ना? हाँ। अउ तोला? तोला अच्छा ही लागत होही। अब आज खुद बनाए हैं। ओकर सेती ना। तो बहुत ही बढ़िया लगा संगवारी हो। अउ ये रोटी ला एक तरफ रख देथन, अब बाद में खाबो, एक अउ खा लेथन। बढ़िया लागत हे। अउ थोड़ा तोतरा जात हो, काबर कि थोड़ा हिंदी में घलो ब्लॉग बनाथन संगवारी हो। तो नहीं देखो हमार हिंदी चैनल ला, तो जाके यूट्यूब में सर्च करहु भगत दुर्गा ब्लॉग ऐसे करके, तो फट ले आ जाही। तो हमला जाके देखो अउ सब्सक्राइब घलो कर दहू। अउ संगवारी हो, ब्लॉग ला यही एंड करथन, अउ का कहथे, रोटी रोटा घलो खाबो संगवारी हो। अउ ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके बताहू। अउ ढमका रोटी, नहीं, ढमका रोटी नहीं, मतलब थपका रोटी बनाथे नहीं, तुम्हार घर में मतलब बनाथे नहीं, तो कमेंट करके बताहू। अउ लाइक करहू अउ चैनल ला सब्सक्राइब करहू। सब्सक्राइब करहू संगवारी हो। अउ हमारे दे बड़े छोकरी तो चिपवर नहीं करत हे। हम नहीं जानन ता काला। ओ, मतलब सब्सक्राइब के हेवा नहीं जाने संगवारी, एक बार कही देख। तो नहीं जाना। है? तो ये सब्सक्राइब करो कि हेवा नहीं जाने, मतलब सब्सक्राइब ला, तो सब्सक्राइब कर दो फटाफट। अउ नेक्स्ट ब्लॉग मिलबो, तब तक के लिए बाय बाय। बाय।